फरमान मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जहाँ ते एक बेरो दुरूद पाक पढ़ियो अल्लाह तबारक व ताला उन ते 10 रहमतूं नाज़िल फरमाए थो। अल्लाह पाक इरशाद फरमाए थो, इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। तर्जुमो कंजुल इरफान। बेशक अल्लाह ऐं उन जा मलाइक नबीअ ते दुरूद मोकिलीनि था। ए ईमान वारो उन ते दुरूद ऐं ख़ूब सलाम मोकिलियो। अल्लामा सावी रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइनि था, नूर खुदा अहमद मुजतबा मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी पाक ज़ात ते दुरूद पढ़ण में 3 हिकमतूं आहिनि। पहिरियों, महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते दुरूद मोकिलणु अल्लाह पाक जी सुन्नत आहे। तंहिं करे दुरूद पढ़ण वारो सुन्नत इलाही जी पैरवी कंदो आहे। ॿियो, दुरूद पाक पढ़ण में सरकारी आली वकार सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी ताज़ीम आहे। टियों, पाण करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जे सदक़े में ई तमामु मख़लूक़ात खे नेमतूं मिलियूं ऐं मिली रहियूं आहिनि। तंहिं करे तमामु मख़लूक़ ते सरवर आलम नूर मुजस्सम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा बेशुमार हुकूक आहिनि। दुरूद पाक उन्हनि मां कुझु हक़नि जी अदायगीअ जो ज़रियो आहे। महबूब रब अकरम लाखों सलाम तुम पर, लाखों दुरूद हरदम लाखों सलाम तुम पर। सल्लू अलल हबीब सल्लल्लाहु ताला अला मुहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम। अल्लाह पाक फरमाए तो, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। तर्जुमो कंजुल इरफान। सभु तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि जेको सॼे जहान वारनि जो पालणहार आहे। मुफ़स्सिरीन किराम फरमाइनि था, अल्हम्दुलिल्लाह में हिकु दावा कई वई आहे त तमामु तारीफ़ुनि जो हक़ीक़ी मुस्तहक़ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु अल्लाह पाक आहे। रब्बिल आलमीन में हिन दावा जो दलील ॾिनो वियो, यानी तमामु तारीफ़ूं अल्लाह पाक जे लाइ आहिनि। उन जो दलील छा आहे? फरमायो रब्बिल आलमीन, यानी अल्लाह पाक तमामु जहाननि जो पालण वारो आहे ऐं जेको तमामु जहाननि खे पाले उहो ई मुस्तहक़ आहे त उन जी तारीफ़ कई वञे। लफ़्ज़ रब जी माना आहे पालण वारो ऐं आलम जी माना आहे अलामत या निशानी। काइनात जी हर शइ ज़रो ज़रो, छो त अल्लाह पाक जे वजूद उन जे हिकु ऐं सचे हुजण जो दलील आहे। काइनात जे ज़रे ज़रे में उन जी कुदरत जूं निशानियूं मौजूदु आहिनि। उन करे अल्लाह पाक खां सवाइ जेको कुझु आहे सभिनी खे आलम यानी अल्लाह पाक जे हिकु ऐं सचे ख़ुदा हुजण जी निशानी चयो वेंदो आहे। कुल आलम घणा आहिनि, उन जो सही इल्मु अल्लाह पाक खे ई आहे। हज़रत दहाक रहमतुल्लाह ताला अलैह जन फरमायो, कुल 360 आलम आहिनि। हज़रत सईद बिन जुबैर रज़ी अल्लाह ताला ने फरमायो त 1000 आलम आहिनि। हज़रत वहब रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइनि था, कुल 18000 आलम आहिनि। ऐं हज़रत मकातिल बिन हयान रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइनि था, कुल 80000 आलम आहिनि। मतिलबु त कुल आलम घणा आहिनि असांखे उन जो यकीनी तइदाद मालूम न आहे। ऐं अल्लाह पाक उहो आहे जंहिं ही तमामु आलम बणाया आहिनि ऐं उहो ई उन्हनि खे पाले बि रहियो आहे। हिकु भेरे अल्लाह पाक पंहिंजे नबी हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे फरमायो, ए मूसा, अव्हां जे साम्हूं जेको पथर आहे उन ते पंहिंजी असा यानी लठ हणो। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जन असा हई, पथर टुटी पियो। उन जे अंदरां हिकु नंढड़ो पथर निकितो। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम उन ते बि असा हई, उहो बि टुटी पियो। उन जे अंदरां हिकु ॿियो पथर निकितो। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम उन 3 पथर ते बि असा हई, हीउ बि टुटी पियो। उन्हनि 3 पथरनि जे तहनि में आख़िरी पथर जे अंदरि हिकु नंढड़ो सुराख़ हो। उन सुराख़ जे अंदरि हिकु नंढड़ो कीड़ो हो ऐं उन कीड़े जे वात में खाधे जी का शइ हुई। अल्लाह पाक हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे ताक़त अता फ़रमाई
पाण अलैहिस्सलातु वस्सलाम उन कीड़े जो आवाज़ ॿुधो, उहो चई रहियो हुयो, पाक आहे उहो जेको मूंखे ॾिसंदो बि आहे, मुंहिंजो सॾु बि ॿुधंदो आहे। मां हिननि टिनी पथरनि जे हिकु नंढे सुराख में आहियां, हू मुंहिंजो पतो बि ॼाणे थो। पाक आहे उहो जेको मूं जहिड़े नंढड़े कीड़े खे बि नथो विसारे, मूंखे रिज़्क़ बि पहुचाए रहियो आहे। अल्लाहु अकबर। छा त शान रबूबियत आहे। अंदाज़ो कयो काइनात केॾी वॾी आहे। साइंसी ॻणप मुताबिक़ असांजी ज़मीन जो कुल रक़बो 51 करोड़ चौरस किलोमीटर खां बि वधीक आहे ऐं सिज एॾो वॾो आहे जो उन ज़मीन जेतिरियूं 13 लख ज़मीनूं उन में समाइजी सघनि थियूं। पोइ सिज बि असांजे कहकशां जो हिकु नंढड़ो हिसो आहे। साइंसदाननि जे मुताबिक़ असांजी कहकशां मिल्की वे, जंहिंमें ही निज़ामे शमसी, सिज, चंड ऐं असांजी ज़मीन वग़ैरह आहे, ही कहकशां एॾी वॾी आहे जो को 3 लख किलोमीटर फ़ी सेकंड जी रफ़्तार सां सफ़र करे त उन कहकशां खां ॿाहिरि निकिरण जे लाइ हज़ारे सालनि जो अरसो लॻंदो। ही अञा हिकु कहकशां आहे। साइंसदाननि जे चवण मुताबिक़ काइनात में अहिड़ियूं हज़ारे कहकशाऊं मौजूदु आहिनि। मतिलबु त एॾी वॾी काइनात, उन जे मुक़ाबले में असांजी ज़मीन ईअं आहे ॼण सहरा जे मुक़ाबले में हिकु ज़रो। काइनात जे मुक़ाबले में उन नंढड़ी ज़मीन ते हिकु नंढड़ो पथर आहे, उन पथर जे अंदरि हिकु पथर, पोइ उन पथर जे अंदरि हिकु ॿियो पथर, उन्हनि टिनी पथरनि जे अंदरि हिकु नंढड़ो कीड़ो आहे। उहा ज़ात जेका हेॾी वॾी काइनात में उन मामूली कीड़े खे बि लाॻीतो रिज़्क़ पहुचाए रही आहे, उनखे रब्बुल आलमीन चवंदा आहिनि। हिन ज़मीन ते केतिरे क़िस्म जा जानदार रहनि था, उन्हनि सभिनी जूं ज़रूरतूं छा आहिनि, ही सभई कीअं पलजनि था, छा खाइनि था, ज़िंदगी कीअं गुज़ारींदा आहिनि, उन्हनि खे रिज़्क़ कीअं मिलंदो आहे, उन्हनि सभिनी ते जेकॾहिं तहक़ीक़ कई वञे त उन जे लाइ कई सदियूं लॻंदियूं। शायदि पोइ बि असां उन्हनि जी मुकमल मालूमात हासिल न करे सघंदासीं। घणो परे न वञो, असां सिर्फ़ु पंहिंजे 5-6 फुट जे जिस्म खे ॾिसूं। साइंस मुताबिक़ सेल खे सभिनी खां नंढो जानदार मञियो वञे थो। हीउ अख सां बि नज़र न आहे ईंदो। जीअं सिरुनि सां भितियुनि सां घर बणिजंदो आहे, अहिड़ी तरह लखें खलियनि, लखें सेल्स सां मिली करे हिकु उज़वो बणिजंदो आहे ऐं उज़वा मिली करे जिस्म ठाहींदा आहिनि। हिकु इंसान जे जिस्म में तक़रीबन 300 खरब खलिया हूंदा आहिनि, 300 खरब सेल्स हूंदा आहिनि ऐं हर बेनर में हिकु DNA हूंदो आहे। साइंसी ॻणप मुताबिक़ जेकॾहिं हिकु इंसानी जिस्म जा समूरा DNA गॾु करे कतार में जोड़िया वञनि त ज़मीन ऐं चंड जे विच में जेतिरो फ़ासिलो आहे उन खां 10 दर्जा बल्कि उन खां बि डिघी लाइन ठहंदी। पाक आहे उहा ज़ात जंहिं कसीर तादाद में खलियनि खे नंढड़े जिस्म में समाए छॾियो आहे। पोइ इंसानी दिमाग़ खे ॾिसो, हिकु नंढड़ो उज़वो आहे ऐं अहिड़ो कमाल आहे जो अञा ताईं दुनिया में को अहिड़ो कंप्यूटर न आहे जेको इंसानी दिमाग़ जो मुक़ाबिलो करे सघे। हिकु इंसानी दिमाग़ में 30 अरब सेल्स हूंदा आहिनि। असांजे जिस्म में इत्तलात जो हिकु पूरो निज़ाम आहे। चुल्ह ते रखियल देगिड़ी खे असांजो हथु लॻी वञे त ओचितो झटके सां हथु छिकिजी वेंदो आहे। हीउ सभु कीअं थींदो आहे? असांजे दिमाग़ जी बदौलत। जीअं ई हथु देगिड़ी सां लॻंदो आहे, असांजे जिस्म में मौजूदु सेल्स दिमाग़ खे ख़बर ॾींदा आहिनि। दिमाग़ फ़ौरन हुकुम जारी कंदो आहे त हथु पोइते हटी वेंदो आहे ऐं हैरत जी ॻाल्हि ॾिसो, हीउ सभु अखि चिंबण जी देरि में थी वेंदो आहे। असांजे जिस्म जे कंहिं बि हिसे खां दिमाग़ जी तरफ़ वेंदड़ इत्तला 340 किलोमीटर फ़ी कलाक जी रफ़्तार सां सफ़र कंदी आहे। जेकॾहिं असांजे जिस्म में इत्तलात जो ही तेज़ तरीन निज़ाम न हुजे हा त शायदि असां खोड़ हादिसनि जो शिकार रहूं हा। पोइ असांजे जिस्म में इम्यून सिस्टम, मुदाफ़ती निज़ाम आहे। हीउ जिस्म जी ॼण हिकु फ़ौज आहे। बायोलॉजी जे मुताबिक़ असांजे जिस्म में मौजूदु 1 खां 5 सेल्स रोज़ानो कैंसर जो शिकार थी वेंदा आहिनि। असांजो मुदाफ़ती निज़ाम उन्हनि सेल्स खे फ़ौरन मारे छॾींदो आहे, जंहिंसां असां कैंसर खां महफ़ूज़ रहंदा आहियूं। गौर फरमायो, जेकॾहिं हीउ मुदाफ़ती निज़ाम न हुजे हा त असां कीअं ज़िंदा रही सघूं हा। दिलि असांजो अहम तरीन उज़वो आहे।
ही पूरे जिस्म खे रत सप्लाई करे थो। असांजे जिस्म में मौजूदु रत रोज़ानो तक़रीबन 19,000 किलोमीटर सफ़र कंदो आहे ऐं समूरो सफ़र दिलि जे ज़रिए थींदो आहे। फिफड़ ॿाहिरां ऑक्सीजन खणणु, कार्बन डाइऑक्साइड ॿाहिरि कढणु इन्हनि जो कमु आहे। जॾहिं असां आराम सां सुम्हंदा आहियूं उन वक़्तु असांखे 1 मिंट में 9 लीटर हवा जी ज़रूरत पवंदी आहे ऐं जाॻंदे जॾहिं आराम सां वेठा हुजूं तॾहिं बि फ़ी मिंट 18 लीटर हवा जी ज़रूरत हूंदी आहे, जेका काइनात जो रब असांखे बिल्कुलु मुफ़्त अता फ़रमाए रहियो आहे। असांजा गुर्दा, असांजा किडनीज़, रत साफ़ करण जो पूरो निज़ाम आहे। हिकु गुर्दो 140 ग्राम जो हूंदो आहे ऐं उन में 10 लख छाणियूं हूंदियूं आहिनि। जेकॾहिं उन्हनि छाणियुनि खे खोले करे विछायो वञे त उन्हनि जी ड्रेग 105 किलोमीटर थींदी। एॾो वॾो निज़ाम अल्लाह पाक हिकु नंढे गुर्दे में रखे छॾियो। असांजा गुर्दा सिर्फ़ु 1 कलाक में असांजो सॼे रत जो 2 दफ़ा उन जी सफ़ाई कंदा आहिनि। अल्लाहु अकबर। अंदाज़ो कयो कलाकनि 24 कलाकनि में 48 भेरा असांजे जिस्म जो समूरो रत साफ़ थी रहियो आहे ऐं असांखे उनजो अहसासु ताईं नाहे हूंदो। असां पंहिंजा कम जारी रखंदा आहियूं, का तकलीफ़ नाहे, को इंतज़ारु नाहे। जेकॾहिं अल्लाह न करे हीअ रत जी सफ़ाई रुकिजी वञे, गुर्दा कमु करणु छॾे ॾियनि त असांजो समूरो रत ज़हरीलो थी वेंदो। पर अल्लाह जी कुदरत आहे, गुर्दा मुफ़्त में रत साफ़ कंदा रहनि था। जिगर यानी लिवर असांजे जिस्म जो सभ खां मसरूफ़ तरीन उज़ू आहे। जिगर बेमिसाल मशीन आहे जेको 500 खां वधीक कमु अंजाम ॾींदो आहे। साइंसी तहक़ीक़ मुताबिक़ असां जेको गोश्त खाईंदा आहियूं हीउ हिकु क़िस्म जो ज़हर हूंदो आहे, पर असांजो जिगर उन ज़हर खे फ़ौरन प्रोटीन में तब्दील करे असांजे लाइ फ़ाइदेमंद बणाए छॾींदो आहे। हर सेकंड में असांजे रत जा किरोड़े बेनर मरंदा आहिनि। जेकॾहिं हीअ मुअल बेनर जिस्म में अहिड़ीअ तरह रहिजी वञनि त नुक़सानु पहुचाईंदा, पर जिगर उन्हनि किरोड़े सेल्स खे फ़ौरन स्टोर करे उन्हनि मां ॿीहर ॻाढ़ा बेनर बणाए छॾींदो आहे। असांजो हाज़मे जो निज़ाम, डाइजेस्टिव सिस्टम, हिकु गिरह जंहिंखे असां वात में रखे करे आराम सां चॿाड़ींदा आहियूं, हीअ हिकु गिरह पैदा थियण खां पहिरियां हज़म थी करे जिस्म जो हिसो बणिजण ताईं सवे मरहलनि मां गुज़रंदो आहे। ॿिज ज़मीन जे अंदरि आहे, मींहुं वसियो, ॿिज खे उते ई ख़ुराक पहुचाई वई, ॿिज मथां ऐं हेठां फाटो, हेठि पाड़ ठही, मथे गौच निकितो, गौच ते मेवो लॻो, उन में दाणो पैदा थियो, सिज गरमाइश ॾेई करे दाणे खे पचायो, उन मां गिरह ठहियो, असांजे वात में वियो। हाणे हाज़मे जो निज़ाम जो कमु शुरू थी वियो। असांजो मैदो, आंड्रा, उन में मौजूदु हज़ारे बैक्टीरिया ऐं ॿिया जरासीम उन्हनि जे ज़रिए खाधे जा सन्हा सन्हा टुकड़ा बणिया। पोइ जिगर ऐं ॿियनि कई उज़वनि जी मदद सां उन्हनि खे मुख़्तलिफ़ ग़िज़ाउनि जुज़नि में तब्दील करे पूरे जिस्म में विरहायो वियो। अल्लाहु अकबर। अंदाज़ो कयो ही इंसानी जिस्म जी परवरिश कहिड़ी त निराले अंदाज़ में थी रही आहे। उन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खे ॼाणे करे ज़बान ते इहो ई ईंदो आहे, फ़तबारकल्लाहु रब्बुल आलमीन। सो अल्लाह वॾी बरकत वारो आहे जेको सभिनी जहाननि जो रब आहे। मुफ़सिरीन किराम निहायत प्यारो मदनी गुल ॾिनो आहे। फ़रमाइनि था अल्लाह पाक तुंहिंजी अहिड़ी परवरिश फ़रमाईंदो आहे ॼण दुनिया में तूं ई उनजो हिकु बानो आहीं, पर तूं रब काइनात जी इबादत में ईअं सुस्ती कंदो आहीं ॼण तोखे हिकु ख़ुदा जी न बल्कि माज़अल्लाह हज़ारे ख़ुदानि जी इबादत करणी हुजे। हीअ ॻाल्हि सम्झाइण जे लाइ कई आहे। थोरो गौर फ़रमायो, दुनिया में असांजे ज़ाहिरी रिश्तनि में सभ खां वधीक महबत करण वारी शख़्सियत माउ खे मञियो वेंदो आहे। असांजे घरनि में आम ॾिसी सघिजे थो, जॾहिं हिकु ॿारु पैदा थींदो आहे त माउ उनखे निहायत तवजो सां पालींदी आहे, पर जॾहिं ॿार 2 पैदा थींदा आहिनि त माउ जी तवजो विरहाइजी वेंदी आहे। कॾहिं कॾहिं ॿारु रोई रहियो हूंदो आहे पर माउ ॿिए ॿार जी सार संभाल में मसरूफ़ हूंदी आहे। कुझु घरनि में त नौकिरियाणी बि रखी वेंदी आहे त जीअं ॿार जी चङी सार संभाल लही सघिजे। क़ुर्बान वञो, अल्लाह रब्बुल आलमीन आहे, हिकु ॿ न हज़ारे क़िस्मनि जे मख़लूक़ात, अरबे माण्हुनि, जानवरनि, पखी, मच्छियूं, सामूंडी जानवर वग़ैरह सभिनी जी परवरिश थी रही आहे। सभिनी जूं ज़रूरतूं वक़्त ते उन्हनि ताईं पहुची रहियूं आहिनि। कंहिंजी परवरिश में ताख़ीर जो को सुवाल ई पैदा नथो थिए। ॿारु जॾहिं पैदा थींदो आहे त 6 या 7 महीननि जी उमिरि में वेहकू थियणु लॻंदो आहे। साल खां 2 सालनि जे विच में ॾंद कढंदो आहे, पोइ हलण बि शुरू करे छॾींदो आहे।
12 खां 15 सालनि जी उमिरि में बालिग थी वेंदो आहे। हीअ सभु हिक ई तरतीब सां थी रहियो आहे। कॾहिं तव्हां ॿुधो त फलाणो शख़्स 10 सालनि जो थी चुको आहे, अञा ताईं उनजा ॾंद न आहिनि निकिता। फलाणे जी उमिरि 50 साल आहे, अञा ताईं उहो बालिग न आहे थियो। न, ईअं न आहे हूंदो। हर हिक जी बराबरि परवरिश थी रही आहे। सभिनी जूं ज़रूरतूं वक़्त ते पूरियूं थी रहियूं आहिनि। जॾहिं खां दुनिया में आया आहियूं तॾहिं खां उहो ई ॾिठो आहे त अंब गर्मियुनि में ईंदा आहिनि, नारंगियूं सर्दियुनि में ईंदियूं आहिनि। हारी ॿिज विझण में त देरि करे सघे थो, पर कुदरत जे कारखाने में सभु कुझु वक़्त ते थी रहियो आहे। तमामु मख़लूक़ात जी परवरिश ईअं थी रही आहे जीअं 2 या 4 इंसान ई अलाह पाक जी परवरिश हेठि आहिनि। इंशाअल्लाह बयान जो बाक़ी हिसो आईंदा जुमे ते ॿुधंदासीं। तवज्जो सां ॿुधंदासीं इंशाअल्लाह। अज़ वजल क़ुरानी बयानात आहिनि, इंशाअल्लाह तमामु घणी मालूमात मिलंदी। अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे जेको कुझु